Namaskaram. Yoga is that state of realization of one's inherent unity with all existence. Any activity done with focus, awareness, sensitivity, and consciousness towards the subtler aspects of one's own self and everything around us is a pathway to yoga. While there are many practices, I am humbly offering a few of mine that have given me a glimpse, a taste of that state of being in yoga. Hope you enjoy, and if you do, please like, share, and subscribe, and take a step further by becoming a patron on Patreon and supporting us. Namaskaram. And now, yoga. सहस्रादिसंवत्सरा पूर्वम् नरज्ञान उद्धारणाय समर्पितम् आदियोगिराज्यम् सप्तर्षिभ्यो बोधितम् अतिश्रेष्ठम् इदम् विशालम् विज्ञानम् आदियोगिनम् प्रणमाम्यहम् आदियोगिनम् प्रणमाम्यहम् आदियोगिन् नमस्तुभ्यं प्रसीद योगेश्वर जन्ममरणोऽलङ्कृत महाकाल नमोऽस्तु ते आदियोगिन् नमस्तुभ्यं प्रसीद योगेश्वर जन्ममरणोऽलङ्कृत महाकाल नमोऽस्तु ते ज्ञानशृङ्गवृषारूढं प्रचण्डं विश्वेश्वरं जटाजूटं भस्माङ्गम् आदियोगिनं प्रणमाम्यहम् पृथ्वीतेजोदकं वायुं वशीकृतमाकाश च महाभूतेश्वरं देवम् आदियोगिनं प्रणमाम्यहम् पृथ्वीतेजोदकं वायुं वशीकृतमाकाश च महाभूतेश्वरं देवम् आदियोगिनं प्रणमाम्यहम् सदाशिवं बन्धपाशहरं देवम् आदियोगिनं प्रणमाम्यहम्